का बात बा? ऐसे काहे रो रहल बाड़ू? केहू कुछ कहलस का? राधिका भाभी के फोन आयल रहे। बड़का भैया लोग बंटवारा की बात करत ताड़े। का? कन्हैया भैया के वो लोग अलग करत ताड़े। देखनी है ना, वो दिन कितना विश्वास दिलावत रहलन। कन्हैया भैया के सहारा बने की बात करत रहलन, और आज खुद कन्हैया भैया के बेसहारा करत ताड़े। अच्छा, अब तू का चाहता रू? कौन बहन चाहे कि ओकर भाई अलग अलग रहे? कौनो भी बहन ये चाही ना कि जब भी वो अपना नैहर जाए तो सगरो भाई एक साथ बैठल मिले, एक दरिया में खात मिले। अब बतावा। अरे हमार प्यारी पत्नी, कोनो भी समस्या के समाधान रोला से ना, ठंडा दिमाग से बैठ के सुसला से मिलेला। हमरा पास एगो तरीका बा। हो सकेला कि तोहर भाई लोग के घर फुटला से बच जाए। हमार बात ध्यान से सुना। जैसे हम कहता नहीं वैसे नहीं करा बस। भाई लोगन, माधव, किशन और कन्हैया के बीच जोन जमीन के बंटवारा के रूपरेखा बा, पंच लोगन के आपसी सहमति, विचार विमर्श के बाद और न्यायपूर्ण ढंग से ई कागज में लिखा गइल बा। ये घर में 3 हिस्सा है, और जोन रोड के किनारे 6 बीघा जमीन बा ओकर 3 हिस्सा, और 27 बीघा जोन जोत के जमीन बा ओकर भी 3 हिस्सा बाकायदा नक्शा के साथ एक कागज में दर्ज बा। हम तीनों भाई से जानल चाहतनी कि तू लोग के अगर कोनो अपन बात कहे के होगा तो कह सकेला। ना मुखिया जी, हमने के कुछ ना कहे। रहुआ के जब उचित लगे वो फैसला ली। फैसला सुनवला से पहले हम कन्हैया से कुछ पूछल चाहतनी। काहे से कि कन्हैया सबसे छोट बाड़न। काल के ई और चाहे जनता कबो ई ना कह सके कि हमरा साथे नाइंसाफी भइल बा। बोला कन्हैया, तारा के कुछ कहे के बा? हम का बोली मुखिया जी, हमरा से तब भगवान और इंसान दोनों लोग खिसियाइल बा। भगवान हमार हाथ काट देलन और इंसान हमरा से भरोसा और रिश्ता के डोर तोड़ देलन। मुखिया जी, ये बंटवारा से हमरा भाई लोग के खुशी बा, हमरा बिल्कुल नहीं के। हमार का बा, हमरा तो भैया लोग के खुशी से जोन भी मिली ना, हमरा खती बहुत बा। हम वही में संतुष्ट बानी, जो ये लोग का अच्छा लगे वह करी। भरोसा रखा कन्हैया, फैसला उहे होई जोना में सबके खुशी होई, और पूरा फैसला ई कागज में लिखल बा। फैसला उचित और न्यायपूर्ण लिखल बा। फैसला अभी अधूरा बा मुखिया जी।
कागज फिर से बनी मुखिया जी, न्याय फिर से हुई। फैसला अब लिखाई। अरे काहे बिटिया, फैसला तो लिखा चुकल बा। 3 हिस्सा में सब बढ़ चुकल बा। और हमार हिस्सा? तोहार हिस्सा? अरे तू तो बिटिया बाड़ू, तोहार हिस्सा कैसन? काहे? अपना माता पिता के औलाद खाली इहे तीनों जन हवन। हम ना है, हम वो है ओ लोगन के चौथी औलाद। ए लिए 3 ना 4 हिस्सा लगी। बेटी मुखिया जी, शायद आपके भारत सरकार के कानून मालूम नहीं है। भारतीय संविधान के तहत एगो नया कानून बनल बा, जौना में भाई के बराबर बहन के भी हिस्सा मिलेला। ए लिए हमके भी हमार हिस्सा चाहिए। लेकिन समाज में एगो ये नई परंपरा चालू हो जाई कि हर बहन अपन भाई में हिस्सा मांगे लगी। बिल्कुल मांगे की चाहिए मुखिया जी। जो ना बहन के भाई लोभी, लालची, मक्कार और फरेबी होके, ओ बहन के अपन हिस्सा जरूर लेवे के चाहिए। स्वाति, ये लोभी लालची मक्कार का कहा तारू, ऐसन का कहले बानी हमनी? हमारा शादी के समय के फरेबी, कन्हैया भैया के जिंदगी और मौत के समय के मक्कारी। हमरा शादी के समय जौना साजिश से कन्हैया भैया के सगरो पैसा लगावला, ओ फरेब ना हा तो का हा? ओ मौत के मुहाने पे खड़ा रहन और तोहनी लोगन के राधिका भाभी के फोन सुन के साफ सुन गई। पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।